मस्तूरी थाना अंतर्गत ग्राम गदौरा के आगू सुनसान जगह म अवैध रूप ले चीली पत्थर के उत्खनन करे जात रहिस हे। मस्तूरी थाना ला सूचना मिले म पुलिस टीम मौका म जनक पहरी ग्राम गदौरा पहुंचिस, जिहां दू जेसीबी अउ तीन हाईवा खड़े रहिस हे। पुलिस के गाड़ी आवत देख के जेसीबी अउ हाईवा चालक मन मौका ले वाहन छोड़ के भाग गइस। मौका म पंचनामा बनाए गइस, जिहां गाड़ी मालिक मन ला मौका म बुलाए गइस। नोटिस जारी करके खनिज के दोहन अउ परिवहन संबंधी दस्तावेज के मांग करे गइस। फेर गाड़ी मालिक नीरज श्रीवास अउ आनंद तिवारी कति ले कोनो भी सही दस्तावेज नइ दिखाए गइस, जेकर बाद सब्बो गाड़ी ला जब्त करे गइस अउ कार्रवाई कर प्रतिवेदन खनिज विभाग ला भेज दिए गइस। जब्त करे गए गाड़ी मन के कीमत 1 करोड़ 25 लाख रुपया बताए जावत हे। परसों रात को थाना सूचना मिली थी कि कुछ लोग अवैध रूप से गतौरा ग्राम पंचायत के सीमा पर चीली पत्थर की खुदाई कर रहे हैं। तो थाने से पेट्रोलिंग टीम को भेजी गई थी और मौके पर कुल तीन नग हाईवा, दो नग जेसीबी बरामद हुई। उनके चालक वहाँ से भाग गए थे। तो मौके पर ही विधिवत इनकी जब्ती की गई और जब्ती कर कार्रवाई का प्रतिवेदन खनिज विभाग को भेजा गया।